आंध्र प्रदेश कुन्नूर निर्वाचन मंडली रे हिंसा एवं विशेषकर निर्वाचन मंडली रे टीडीपी वाईएसआर कांग्रेस कर्मी मध्य गंडगोल देखा देछि। निज देहरक्षी गोली माड़े आहत होते नेता एपरिक भिड़ नियंत्रण पाई जाइथिबा पुलिस अधिकारी देहरक्षी गोली माड़े आहत होइचंती। आज कागाल गांव को प्रचार पाई जाइथिबा टीडीपी प्रार्थी टीका रेड्डी को स्थानीय वाईएसआर कर्मी विरोध करथिले। वाईएसआर समर्थक टीका रेड्डी को आक्रमण मध्य करथिले। उत्त्यक्त लोकों को घोड़ाइबा पाई टीका रेड्डी को सुरक्षा देवा पाई तांको देहरक्षी लाग लाग दुईटी ब्लांक फायरिंग मध्य करथिले। हेले दुर्भाग्य देहरक्षी चलाइथिबा गोटिए गोली टीडीपी नेता टीका रेड्डी को बाम गोड़े बाजिछि। अन्यटी जड़े पुलिस अधिकारी गोड़े लागिथिला। दुई जन को निकटस्थ हॉस्पिटल ले भर्ती करा जाइछि। अन्यपटे निर्वाचनी हिंसा मध्य आंध्र प्रदेश रे देखा देइछि।